है। नाम सबत स्कूल सिखिरना ती पहले डंडी मेनोत, गुचा नाम पाड़ोत। धरमी आलर हरो बीड़ी चंदो लेखा बीड़ी चोरो हरो चंडी चंदो लेखा बीड़ी चोरो। धरमी आलर हरो बीड़ी चंदो लेखा बीड़ी चोरो हरो चंडी चंदो लेखा बीड़ी चोरो। चकलू आलर हरो बीड़ी चंदो लेखा बीड़ी चोरो हरो बीड़ी चंदो लेखा बीड़ी चोरो। सबत मनु आलर हरो बीड़ी चंदो लेखा बीड़ी चोरो हरो चंडी चंदो लेखा बीड़ी चोरो। बिनती ननु आलर हरो चंडी चंदो लेखा बीड़ी चोरो हरो बीड़ी चंदो लेखा बीड़ी चोरो। बिनती ननु आलर हरो बीड़ी चंदो लेखा बीड़ी चोरो हरो बीड़ी चंदो लेखा बीड़ी चोरो। समझ ननु आलर हरो बीड़ी चंदो लेखा बीड़ी चोरो हरो बीड़ी चंदो लेखा बीड़ी चोरो। ई सुंदर डंडी खातिर मैडम अबुन बहुत बहुत धन्यवाद। धरमी आलर अन्ती बीड़ी चांदो लेखा बीलचोर। धर्मेस गही आज्ञा मनु आलर, धरमी आलर अन्ती बीड़ी चांदो लेखा बीलचोर। इन्नन्ता सबत पाठ नू और हूँ एन ओर्मारिन स्वागत नन्दन। धर्मेस गही अन्तन चोन्हा तुले नाम इन्ना फिर से ई कत्थन सिखरआ गे नाम बरआ ओंगदत। इन्नन्ता पाठ नू काना ती पहले, इन्नन्ता धर्मेस गही कत्थन सिखरना ती पहले, बरा नाम और हूँ धर्मेस कुसन बरते हुए नाम गोहरारओत। मेरख़ा नू रऊ सवंग उइयु धर्मे बबा होय, निंग्है बड़ी दया और निंग्है बड़ी चोन्हा तुले एम इन्ना निंग्है हेद्दे फिर से बरआ ओंगदम। इन्ना निंग्है दया नंजके बेद्दय प्रभु, इन्नन्ता कत्थन सिखरआ गे निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, ताकि एम निंग्है कत्थन सिखरआ ओंगोम। इन्नन्ता आशीष एमा गे चिआ, नेतहर दुखे नू रअनर, तकलीफ नू रअनर प्रभु, आरिन आरी संगे नीम मना। इन्ना नीन एमन प्रयोग नना, का निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम। इन्ना एम ओर्मा निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए, ई बिनती यीशुस गही नामे ती नेदम मेना दरा निंग्है मेरख़ा राजी नू ग्रहण नना चिआ। आमीन। ई कत्था जो है इन्ना नाम सिखरआ गे कादत, अब्राहम्स संगे नाम एरदत का धर्मेस एकासे आशीष चिआ गे वादा नन्दस, एकासे प्रतिज्ञा नन्दस। इन्ना जो है नाम प्रतिज्ञा गही बारे नाम सिखरओत, जो कि इन्ना ता जो है आठवाँ पाठ हिके। और पिछले पाठ नू जो नाम सिखरचकत जो है, अब्राहम संगे धर्मेस समझौता नन्दस। और इन्ना ता पाठ जे कि रई प्रतिज्ञा और इन्ना ता ख्याल उइना गही कत्था नाम एरदत का अब्राहम आप पचियस केरस और आस गही जो है आयु ढेर बग्गे रई और धर्मेस अन्ती आस गे जे चीज जमा कत्था नू अन्ती जमा चीज नू अन्ती धर्मेस आस गे आशीष चिच्चकस बेद्दस। अब्राम्स गे बहुत सारे आशीष चिच्चकस बेद्दस। और आस जो है अब अब्राम्स अब पच्चियस केरस। और जो है, धर्मेस अन्ती अपना प्रतिज्ञा बओन, वादा नंजका बओन पूरा नन्दस। और सारा जे कि अब्राम्स ही आली हिके, आस आली जे सारा ती ओन्टे ख़द्दस मंदस। और अब्राहम्स जो है, ओन्टे पचगी रहचस और उत्पत्ति 21 की 2 नू, और जो है अब्राम्स अन्ती आस गे आ तंगदस गही नामे इसहाक उइदस, उत्पत्ति 21:1 ती 5 नू नाम पढ़दत। लेकिन अब्राहम्स गही ख़ीरी खतम मा मनी। अब्राम्स जे कि तंगदासिन, इसहाकसिन कोहा मंजका ती अन्ती मोरिया परता नू बलिदान नना गे होदस। वहाँ अब्राहम्सिन अन्ती होम बलि नना गे होदस और जो है, धर्मेस गे जो है अर्पण नना गे कादस। और धर्मेस अन्ती इसहाक जो है, एक मेमना भेड़ गे ओन्टे मेढ़ो गे बदले जो है चिता रई। उत्पत्ति की किताब गही 22 गही 13 नू, मेढ़ो जो है एक सप्त गही चित्रित नंजका रई, ओन्टे मेढ़ो गही सात नू अन्ती बदले नू नाम एरदत उत्पत्ति 22 गही 13 नू। और इसन नाम एरदत का जो है इसहाक अन्ती ओन्टे करन गही जे कि धर्मेस आलर गे आशीष चिआ गे बेद्दस, उत्पत्ति 22:17 गही 18 नू। और आ आशीष अन्ती यीशु हिकदस। इसहाक धर्मेस गे जो है अर्पित नना गे कुछ ही समय बाद नू जे कि सारा ही मृत्यु मनी काली, पहाड़ नू, मोरिया पहाड़ नू कानर और बलिदान नना गे जब कानर तो अब्राहम्स गा इसहाकसिन बलिदान नना गे होदस, लेकिन असन जो है धर्मेस उपाय नन्दस और धर्मेस जो है उपाय ननर की ओन्टे बझरका, ओन्टे झुंड नू बझरका मेढ़ो बुन जो है अन्ती अब्राहम्स बलिदान नन्दस और बलिदान नंजका बरचका ख़ोख़ा कुछ ही समय की बाद नू अन्ती सारा जो कि गही खेअना मनी और जो है, इसहाकसी अन्ती कोई और आली मा रहचा, दूसरा कोई आली मा रहचा। और जो है, आगे चल के अन्ती अब्राहम्सी भविष्य निश्चित मल्ला। और जो है, अब्राहम्स अन्ती अपना सुनिश्चित नन्दस का भविष्य एन्देर मनो, अपने सुनिश्चित नन्दस का भविष्य नू अब्राहम्स जो है ओन्टे सेवक एलिएजर रहचस, असगिन इसहाकस की बेंजा करने ओन्टे पेल्लो बेद्दा गे बअदस और एलिएजर जो है इसहाकस गे ओन्टे पेल्लो बेद्दा गे कादस और इसहाकस गही अन्ती जो कि रिबका संगे बेंजा मनी, उत्पत्ति 24 नू नाम पढ़ाऊँ, और जो है असगी अन्ती दो झन ख़द्दर मन्नर, उत्पत्ति 25:21 ती 23 नू, और जो है अब्राहम्स भी अन्ती और आस ओन्टे, और आस दोबारा बेंजरदस, और अदगी नामे जो रहचा कतुरा, कतुरा संगे जो है बेंजा मनी, और कतुरा ती अन्ती और भी ख़द्दर मन्नर, इस तरह से नाम एरदत। और आगे ई बारे में जो है इस सप्ताह नू नाम सिखरओत। इतवार उल्टा पाठ नू नाम एरदत का जो है, मोरिया परता मइय्याँ, उत्पत्ति 22:1 ती 12 नू नाम पढ़दत। और आ परीक्षा जे कि अब्राहम्स गे मनी और इया जो है ओन्टे बड़ी आश्चर्यजनक ख़ीरी जो है तिंगकरई और जो ओन्टे आध्यात्मिक जो है सबक सिखाबई का, इस जो है उत्पत्ति 22:1 ती 12 नू और इब्रानी की किताब 11:17 नू जे नाम पढ़आ ओन्दत। और धर्मेस अन्ती इब्राहिमसिन बअदस का नीन इसहाकसिन होम बलि नना, गे जो है हुकुम चिदस। और ये हुकुम जो है बाइबल ता बहुत महत्वपूर्ण हिके। नियम के विरुद्ध नू जो है काली, है ना, लेकिन जो है परमेश्वर अपन आलर ती जो है दूसरा आलर पीटर करी अन्ती धार्मिकता उपहार के रूप में जो है देने से मना नन्तारई। तो परमेश्वर अब अब्राहमसिन जो है शक्तिशाली कठिन तरीका से जो है धर्मेस अन्ती आसिन परीक्षा ननादस। सबसे पहले यह अख़ना चाहिए कि बाइबल गही परीक्षा एन्दरा हिके। तब जे कि कठिन सवाल गही जवाब नाम ढंग से समझारओत। बाइबल नू जो है एक परीक्षा जे कि दो भाग नू विचार शामिल रई। बाइबल परीक्षा का पहला भाग जो है कि निंगा गे अन्ती एरना रई कि निंग्है जिया नू एन्दरा रई। व्यवस्था विवरण 8 की 2 नू नाम पढ़दत, उत्पत्ति 22 की 12 नू तुलना नन्दत। बाइबल की परीक्षा का दूसरा भाग जो रई, आलर अन्ती धर्मेस की दया एदना नू जो है, एदना बओन जो है, एदअर की अन्ती परीक्षा बओन, निर्गमन 20:18 और 20 नू भी नाम पढ़दत, तो दो परीक्षा जो है नाम एरदत। अब्राहम्स की जो है एक ओन्टे जोखिम होता है। यदि अब्राहम्स इसहाक बिन जो है अम्बदस चिदस तो अब्राहम अपना भविष्य नू जो अबुन जो है आस एबसआदस। एन्देर, अर्थात जो है असके आगे चल के जो है ख़द्दर जो है इसहाक के कारण असके जो है पैदा मनो। परंतु अब्राहम्स जो है धर्मेस, अब्राहम्स अन्ती धर्मेस, लेकिन जो है अब्राहम्स धर्मेस मइय्याँ भरोसा नन्दस, भले ही आस जो है परीक्षा बुन जो है मा समझरदस, विश्वास का मतलब मनी का जो है, वो आस मइय्याँ जो है भरोसा नन्ना। इस तरह से नाम एरदत का जो है आगे चल के इस बाइबल की सच्ची जो है मोरिया पहाड़ नू जो है कहानी एदकर अच्छी तरह से जो नाम अख़दत का जो है आ मोरिया पहाड़ नू धर्मेस इसहाकसिन बलिदान नना गे बअदस। और धर्मेस जो है अपन आलर मइय्याँ जो है आस आशीष नन्दस और आस जो है अच्छा व्यवहार नन्दस। केवल जो है यीशुस गही आज्ञाकारिता ही जो है नमन बछाबआ ओंगी। अब्राहम की कहानी ती जो है विश्वास की बारे नाम अख़आ ओंगदत, जे कि आगे चल के नाम सोमवार अउलता पाठ नू नाम एरदत, धर्मेस नमा गे एन्दरा चिओस जे कि नमा गे चाहिए। धर्मेस जो है अपनी प्रतिज्ञा बुन एकासे अन्ती पूरा नन्दस और अब्राहम जे कि एन्दरा आलर गे अन्ती एन्दरा आवश्यकता रई। उत्पत्ति 22 गे 18 गे 14 नू और जो है नाम पढ़दत और 18 नू नाम पढ़ा, 22 गे 8 और 14 और 18। नाम एरदत का जो है इसहाक तम्बसिन मेन्दस का जो है आवश्यक मेमना एसन रई, जे कि नाम एरा ओंगदत का, जे कि भेंट अरगअना रई, मेमना एसन रई एन्ने बअर की तम्बसिन मेन्दस, लेकिन जो है ई ओन्टे जो है एक दिलचस्प कहानी नाम एरा ओंगदत से तो घटना नाम एरा ओंगदत का जो है धर्मेस जो है तंगदासिन, यानी कि इसहाकसिन बअदस का, बेटा, इदही उपाय अन्ती धर्मेस ननोस एन्ने बअर की रई। एन्देरना का चमा कुछ असन रहचा, लेकिन बलिदान आगे मेमना मा रहचा, लेकिन असन नाम एरदत का जो है इब्राहिमस बअदस का जो है धर्मेस उपाय ननोस एन्ने बअर की। और अब्राहम्स जो है, भरोसा रई कि धर्मेस जो है बछाबआ गे जो है उपाय ननोस एन्ने बअर की। और योजना जो कि नाम एरदत का उर्बस अन्ती बलिदान मनर की रई नम्है पाप गही दंड गही जो है कीमत चुकाबओस एन्ने बअर की रई, नाम ख़क्खदत। मोरिया पहाड़ नू चहन्ती, मोरिया परता नू अब्राहम्स इसहाक की कहानी नमा गे ईद एका जो है कि क्रूस नू एन्दरा मनो, यूहन्ना 1 गही 2-3 नू नाम पढ़दत, और रोमी 5 अध्याय 6 गही 8 नू, और ई पद अन्ती नमन तिंगी का जो है नमन कैसे क्रूस नू अन्ती मदद ननो। यीशुस जो है आगे चइल के बरओ वाला रअदस और यीशुस नम्है जो है ईद एका जो है रक्षक मनोस। पहाड़ मइय्याँ जो है ईद एका जो है यीशुस स्वयं प्रमाण ननी का अब्राहम्स ने जो है मेमना गुन जो है भेंट नन्ता रई। और इस तरह से नाम आगे एरदत का जो है मंगलवार उता पाठ नू सारा जे कि अदगही खेअना मनी उत्पत्ति 23 अध्याय नू और उत्पत्ति 22 की 23 नू नाम पढ़दत का जो है रिबका गही जन्म हुआ और रिबका जे कि इसहाक ही भाभी आली मनी और इदिन नाम पढ़आ ओंगदत उत्पत्ति 24 अध्याय, उत्पत्ति 23 नू कि जो है सारा जो है खेअना और जो है दफना आदि कबर चिअना और अदी मृत्यु की समय नू अब्राहम जो है कतूरा ती अन्ती आस गही बेंजा मनी। और इस तरह से जो है इसहाक जे कि मोरिया परता ती जो है किरना ती कुछ ही समय की बाद नू जो है सारा गही मृत्यु मनी और बाइबल नमन तिंगी का जो है 127 साल आद जीवित रहचा। उत्पत्ति 23 की 1 नू सारा पुराना नियम ता जो है ओन्टे एकमात्र महिला है कि जिसकी उम्र अन्ती बाइबल नू ईदका रई। और इस तरह से बुधवार उल्टा पाठ नू नाम एरदत का जो है इसहाक गे अन्ती ओन्टे आली उत्पत्ति 24, एकासे का नाम ईरकत उत्पत्ति 23 अध्याय नमन तिंगी का सारा गे मृत्यु मनी काली और उत्पत्ति 24 की खीरी नू नाम एरदत का जो है इसहाक रिबका ती अन्ती बेंजा मनी और सारा गही केचका ख़ोख़ा रिबका गही बेंजा गही जोड़ी जैसा नमन ईरई। और अब्राहम से इसहाक की जो है आली एन्देर ना चिंतित रहचा। अब अब्राहम एन्देर ना चाहआ लगियस का इसहाक गही एक कनानी स्त्री से धर्मेस, इसहाक, अब्राहम जे कि नाम एरदत का इसहाक गे अन्ती ओन्टे कनानी स्त्री गुन जो है बेंजना एन्देर ना का जो है नाम एरदत का जो है अन्य जाति आलर ती बेंजा मना ख़ने जो है अन्य विश्वासी आलर संगे बेंजा मना ख़ने जो कि धर्मेस की आज्ञा की उल्लंघन चाहे तो जो है अब्राहम्स अन्ती धर्मेस की वादा मइय्याँ भरोसा नन्दस, इदी गे अन्ती अब्राहम्स अन्ती मनदस का जो है भविष्य के ख़द्दर मनोर और जो है देश गे जो है वादा किया देश के अधिकारी बनोर। यही कारण जो है अब्राहम मा चाहआ लगियस का जो है आगे चइल के अन्ती भविष्य नू अन्ती वादा नंजका गे देश नू बाहर मनोर कालोर एन्ने बअर की आगे चइल के नाम पढ़दत का जो बृहस्पतिवार की पाठ नू नाम एरदत का जो है अब्राहम्स गे अन्ती ओन्टे आली उत्पत्ति 24 के 67 गे ती आगे नाम पढ़आ ओंगदत। अब्राहम्स गे जीवन नू ओन्टे अंतिम घटना गे बारे नाम पढ़दत, जे कि एख़िरी ईद ई का जो है सारा गे केचका ख़ोख़ा अब्राहम्स अन्ती फिर से और ओन्टे बेंजरदस, सारा गही केचका ख़ोख़ा अदही आली अन्ती, असगे अन्ती अन्नेम शांति चिई चिस, एकासे कि अन्ती रेबका इसहाक गे शांति चिई। उत्पत्ति 24 की 67। अब्राहम की नई आली ती अन्ती, नाम नई, पुना आली ही, जे कि नामे रहचा कतुरा, और कतुरा ने रहचा? एन्देर ना अवस्था नू नाम एरदत का इदही बारी अन्ती निश्चित नहीं। बाइबल कतुर के बारे अब्राहम के पुत्र के, ख़द्दर के बारे में उसी सूची नू कत्था का, जैसे हाजिरा की ख़द्दर, और इसलिए संभवतः जो है और ओन्टे संगे जो चिचका रहचा, जे कि ईद अन्ती सारा गही वंशज नू मा जुड़रई, ईद अन्ती हाजिरा गही लेखा जो है बातरई। आगे नाम एरदत का जे कि एन्देर गे अन्ती अब्राहम्स अपना सब कुछ अबुन इसहाकस हेद्दे अम्बदस, और जब आस उज्जलियस तब उसने अपना रखेली जो है, अपना रखेली जो ख़द्दर रहचा, पत्नी जो सारा से कम महत्वपूर्ण थी, ये जो है रखेल, इबा जो सारा लेखा जो महत्वपूर्ण मा रहचा, और जो है आर गे भी जो है भेंट, तब आर गे हूँ अब ख़द्दर गे जो है भेंट चितारई इसहाक, और इसहाक के जो है पास से विदा नन्तारई, ई जो है कतुरा गही ख़द्दरिन और हाजिरा गही ख़द्दरिन भी जो हाजिर इबड़ारिन जो है विदा नन्तारई, आरिन जो है अपना अस्ते जो है तैतारई काली। रखेल जो है इदी का कतुरा हाजिरा की तरह जो है, कतुरा भी जो है हाजिरा लेखा रहचा, सारा लेखा मा रहचा, इबड़ा जो रखेल रहचा, इबड़ा जो बेंजा की पूरा पत्नी की अधिकार दर्जा जो है, अगर एरे तो जो है सारा गे जितना चिचका रई उतना मला चिचका इबड़ा जो है। इस्माइल की सूची जो है 12 परिवार समूह नू जो है बनी, इस तरह से जो है उत्पत्ति 17:20 नू नाम पढ़ा ओंगदत, याकूब 12 गोत्र नू नाम एरा ओंगदत। तो जो है इस तरह से नाम शुक्रवार उल्ता पाठ नू नाम बरदत, तो जो है अब्राहम्स धर्मेस की ओर से जो है ओन्टे विशेष संदेश, खबर चिऊ आलस बंदस, धर्मेस अन्ती अपन योजनाबुन अब्राहम्स के संगे अन्ती साझा नन्दस। उत्पत्ति 18 गे 17 नू नाम पढ़ा ओंगदत। धर्मेस अब्राहम्स गे ख़द्दस नाम एरदत जो है, अपने ख़द्दस गे खेअना के द्वारा आलारिन बछाबअना गे योजना एदका रई। इसहाक जे कि धर्मेस गे ख़द्दस यीशुस गे ओन्टे जो है शब्द चित्रित नंजका रई। धर्मेस यीशुसिन जो है इस दुनिया नू जमा पाप के लिए जो है बलिदान भेंट रूप नू जो है चिओस। धर्मेस चाहदस का जो है अब्राहम्स यीशुस के बारे नू खुशखबरी समझारओस और आस के बारे जो उद्धार की जो है योजना एकासे कमचका रई आ जो है काम ननो। इदी गे अन्ती धर्मेस अब्राहम्स ती जो है परीक्षा होदस और धर्मेस अब्राहम को अपने प्रिय बेटा से, ख़द्दा से, इसहाक से जो है बलिदान नना गे बअदस, आज्ञा चिअदस, आदेश चिअदस। और इस परीक्षा के दौरान अब्राहम जो है गहरा दुख मनदस, लेकिन परमेश्वर के अब धर्मेस गे अब्राहम जो एक ओन्टे कारण जो है पीड़ित मनदस, लेकिन इस अनुभव वो पीड़ा और दर्द अबुन जो है अब्राहम धर्मेस के वचन के लिए पर योजना बुन जो है समझारआ गे मदद मनदस। अब्राहम जो है सिखरदस का धर्मेस कितना अन्ती अधिक चिआ गे बेद्दस। इस तरह से जो है नाम एरदत को जो है अपना ख़द्दसिन आस चिआ गे इसहाक, जो कि अपन ख़द्दसिन बलिदान नना गे जो है धर्मेस गे आज्ञा बुन आस पालन नन्दस और बलिदान नना गे कादस और जो है बहिन एलेन जी व्हाइट इस तरह से संकेत ननी। अब्राम्स जो है पचका केरकचस और आस जो कुछ ही जल्दी ही जो है आस खेने वाला रअदस और जो है आस उम्मीद नन्दस, लेकिन जो है खेना ती पहले उसे और आस गे ओन्टे और ओन्टे नलख नना जरूरी रई और जो है आस गे जो ओन्टे यकीन मनी, धर्मेस जो है अपने भविष्य नू जो है ख़द्दस ती जो है किए गए वादा बु जो है पूरा नना ओंगदस। और जो है अब्राहम इसहाक ले जो है ओन्टे आली बेद्दस और जो है धर्मेस जो ती इसहाक अपने व्यवस्था की ज्ञान की जो है सुरक्षित उइया गे ले जो है चुन्दस। धर्मेस जो है इसहाक की जो है ओन्टे चुने हुए बाप बनआ गे ले जो है चुन्दस और जो है कनान के लिए झूठे देवताओं को पूजा नन्नर इदी गन्ती धर्मेस अपने आलर जो कनानियों से बेंजरना अनुमति मा चिदस और जो है धर्मेस अख़दस का जो है आगे एन्देर मनो कनानी आली ती विवाह नन्ना, कनानी आलर अन्ती लोग आलर अन्ती धर्मेस ती अन्ती पूरी तरह से ले गेच्छा नना गे अबड़ार जो है नेतृत्व ननोर। इस तरह से जो है इदी गे अन्ती अब्रामसिन धर्मेस आदेश चिदस और अब्रामसिन चिदस का जो अपन विश्वासी आलर ती जो बेंजरना और इस तरह से जो है अब्राम्स जो है अपन आलर ती जो है बेंजा गे एलियाजरसिन जो है अपन जोंख़ासिन जो है तैदस। एन्ने ओन्टे आलिम जो बेंजरस धर्मेस ती इसहाकस अन्ती अपन तम्बस मइय्याँ भरोसा नन्दस और अपने लिए अच्छा ओन्टे आली चुनोस एन्ने बअस। इसहाकस मन्ना रहचा कि जो है धर्मेस गही अन्ती स्वयं योजना रई, जो है ओन्टे अच्छा आली चुनआ गे धर्मेस अगुवाई ननोस। इन्ना नाम एरदत का जो है अब्राम्स की प्रति जो धर्मेस की प्रतिज्ञा रहचा, आगे चइल के आसी ओन्टे ख़द्दर मन्नर और आ ख़द्दस परदस, आसिन भी जो है यीशु धर्मेस बलिदान नना गे बअदस, अब्राम्स बलिदान नना गे कादस, लेकिन धर्मेस की योजना रहचा का जो है बलिदान नना ती रोकदस, ओन्टे मेढ़ो बोन बलिदान नन्नर और जो है किर्रर किर्री एकासे के अन्ती इसहाक गे ओन्टे अपन विश्वासी आली ती बेंजतर रई और अत्ती कालर की अन्ती भविष्य नू ओन्टे उद्धारकर्ता जनमारओस। इस तरह से जो है नाम एरदत का जो है अब्राहमसिन धर्मेस आशीष नंजस, इन्ना नमन भी धर्मेस आशीष नंजका रअदस, इन्ना नमा भी चुनाव नना रई, धर्मेस मइय्याँ नमा गे भरोसा नना रई, धर्मेस गही पेस का नमा गे मेन्ना रई, धर्मेस इन्ना ओर्मर गे आशीष चिअदस निकान। बरा नाम इन्नन्ता पाठ अबुन अंत नन्ते हुए नाम धर्मेस गुसन गोहरारओत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उयू धर्मे बाबा होय, एम अउरुम होन निंग्है हेद्दे बरदम, निंग्है छमे खतरदम, एम्है ओर्मर ही पापा नीन छमा नना, इन्नन्ता कत्थन मेन्ना खातिर एमा गे ओर्मर गे आशीष चिआ, हरेक आलर ही तकलीफ अबुन नीन दूर नना, इन्ना ओर्मर ही आशीष चिआ, निंग्है डहरे नू एकते हुए अराज गे भागी मना ओंगोम। ई बिनती यीशुस की नामे ती नेदा मेना अदरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण नना चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे